में इलाही मूंसां मसइला थिया आहिनि ही पहिरियों दफ़ो मूंसां कोन थियो आहे। जिते जीअं मूं 2011 में ॻाइणु शुरू कयो त 2013 में अहिड़ो ई वाक़ियो। खुदा वास्ते मुझे अपील है पूरी पाकिस्तान के, मां पाकिस्तान पूरे जी न्याणी आहियां, मां गरीब आहियां, मां यतीम आहियां, वो अमीर माण्हू आहे, मां हुन सां जाॾे कोर्टुनि में थी वञा, जाॾे थी वञा, मुंहिंजी वाह कोई नथो ॿुधे। मां हिकु यतीम माई आहियां। मुंहिंजी चीफ जस्टिस के रिक्वेस्ट आहे, इमरान खान के रिक्वेस्ट आहे, बिलावल भुट्टो के लाड़काणे ज़िले में मां राश उन जी आहियां, राश वारी आहियां, उन जे राश ॻोठ जी आहियां, जेका सो मूंखे महिरबानी करे मूंसां मदद कई वञे। मूंसां ॾाढो ज़ुल्म थियल आहे, ॾाढो ज़ुल्म करे थो मुमताज़ मौलाई। हिनमहिल मूंखे न घर आहे, न मूंखे तड़ आहे, न मूंखे कुझु बि आहे। मां हिनमहिल दर दर या धिका थी खाईंदी वठां, मूंखां बचा खसिया विया आहिनि। मुमताज़ मौलाई जी ॿी घरवारी मां ज़रीना फ़कीरियाणी, मां सां मदद कई वञे। मां लाड़काणे ज़िले खे ॾियाइजी इरफान बलोच जेके बि आहिनि DSP एसपिन खे रिक्वेस्ट आहे मुंहिंजी त हीअ मां ग़रीब जी वाह कई वञे। मुंहिंजी मां कोर्टुनि ताणी नथी पुॼी सघां, मां इन्हनि ताणी नथी पुॼी सघां, मूं वटि हिनमहिल खाइण जे लाइ हिकु रुपयो बि न आहे। मां मुमताज़ मौलाईअ सां नथी विड़ी सघां, मां ग़रीब आहियां, मूंसां मदद कई वञे। मां बिलावल भुट्टो खे चवां थी, मां हिकु तव्हांजे लाड़काणे जी न्याणी गरीब हिकिड़ी ॻोठ जी माई आहियां, मूंसां मदद। पाण खे मारींदुसि, ख़ुदकशी कंदुसि या बाग़ी थींदुसि। जे बाग़ी थियुसि त पोइ उन जो पोइ मूंखे धाड़ियल चयो न वञे। पोइ जेको बि किरदारु अदा कयो, माना पंहिंजी इज़त गैरत खां मथे कुझु बि न आहे, या ख़ुदकशी कंदुसि। भाउ मां इज़तदार इंसान आहियां, मूंखे रोज़ रोज़ इल्ज़ाम, रोज़ रोज़ मुंहिंजे मथां इहे नाजाइज़ूं एतिरी बर्दाश्त कनि यार। मां हिकु आर्टिस्ट इंसान आहियां, मुंहिंजे सीने में एॾी वॾी दिलि न आहे जो मां रोज़ रोज़ पंहिंजी बर्दाश्त कयां। मां हाणे हारे चुको आहियां, हाणे मां थकिजी पियो आहियां, मूंखां ॿियो को फ़ैसिलो नथो थी सघे। हाणे मां क़ुरान शरीफ़ जी तिलावत कंदो रहियो आहियां, नमाज़ पढ़ंदो रहियो आहियां, अलाह खे गाह ॾींदो रहियो आहियां, बसि। हा बेटा, ज़रीना सां मूं कई हुई, ईअं सम्झो त 2003 में या 4 में, मूंखे सम्झ यादि न आहे, शादी कई हुई मूं बिल्कुलु सां। ऐं उन खां पोइ वरी 2005 आयो, मुंहिंजा किरदार कुझु 2003 में शादी थी मुमताज़ मौलाई। रोज़ रोज़ मुंहिंजे मथां इहे नाजाइज़ूं एतिरी बर्दाश्त कनि यार। मां हिकु आर्टिस्ट इंसान आहियां, मुंहिंजे सीने में एॾी वॾी दिलि न आहे जो मां रोज़ रोज़ पंहिंजी बर्दाश्त कयां। मां हाणे हारे चुको आहियां, हाणे मां थकिजी पियो आहियां, मूंखां ॿियो को फ़ैसिलो नथो थी सघे। हाणे शाइर हूंदो हुयो, असां फनकार हुयासीं। ज़रीना सां मूं कई हुई, ईअं सम्झो त 2003 में या 4 में, मूंखे सम्झ यादि न आहे, शादी कई हुई मूं बिल्कुलु सां। ऐं उन खां पोइ वरी 2005 आयो, मुंहिंजा किरदार कुझु मुंहिंजा ग़लति जेके हुया। ॿियो मुंहिंजो हिकिड़ो ख़ानदान पंहिंजा कदम सां आहे, मुंहिंजे ख़ानदान मूंखे सख़्ती सां मना कयो त मुंहिंजा किरदार सही न आहिनि, मूंखे तूं तलाक ॾे। पोइ तलाक ॾी हिन पाण मूंखां वठी कोर्ट ते, सिविल कोर्ट लाड़काणे में, उहो सबूत आहे, ठीकु आहे भाउ, नोटिस न मोकिलिया। मुंहिंजी न्याणी मां मुमताज़ मौलाई जी धीअ, ऐं मां तव्हांखे अॼु इहो ॿुधाईंदमि त जेकी मुंहिंजी माउ बेगुनाह मुंहिंजे पीउ खे ज़लील थी करे, बेवजह असांखे तंग थी करे, असांजा सुकून मतिलबु ख़राबु थी करे, असांखे इंसाफ़ खपे। मां साल जी आहियां, मूंखे रोड ते छॾे हली वई बेगुनाह। असांखे पंहिंजे पीउ असां वीचारे असांखे इज़त ॾिनी, असांखे पालियो, ख़ुशियूं ॾींदो आहे, उहो असांखे मतिलबु कंहिं शइ जी तकलीफ़ न आहे ॾींदो खपे। असां बेगुनाह आहियूं, जॾहिं असांजी कंहिं ॻाल्हि में ग़लती हुजे त असां मञूं था त असांजी ग़लती आहे, असांखे इंसाफ़ खपे। असांजो पीउ बेगुनाह आहे, बेगुनाह आहे, उनखे इज़त, उहो इज़त जे करे शोहरत ॾिसी उनजे पोयां था पवनि किस्मत मालिक नसीब तो संगे दिल सां लिखियो, चाही तो जो